दादा, देखत हस रे भकनन। काला बे? अबे घोचू नहीं दिखत हन, कतके बड़े खेत हे तोला। आई दादा, ये तुमन खेत ए रे। ता का साला तोर पड़ोसी के? देखत हस कैसे बड़े धान हे तेला कचाकच ले एकदम समुद्र सही। दादा, तहीं हा कहीं का रे खेत देखभाल करे? ओहो, नहीं बे। वो हमार बाबू भुनियारी बथाली लेके आत रहिसे ना। हाँ? कहे भिनियार हस बे? बनिहार भुथियार कथे जाने। हाँ? भकन, अब ते मोला सिखोबे बे। काय ला काय कथे तेला? नहीं बे, ते ह तो आने ताने का है, मैं सही सही बताए हूँ का? हाँ, हाँ, चल, चल, ठीक है, ज्यादा डायलॉग मत मार। देख ले हमके खेत लाठी भर के। अतके बड़े खेत अउ इसने धान, काकरो बनी पा, जा देख लेबे। साग के खेत हे हमके, साग के खेत। काकर खेत ला काटे हबे? मतलब तुमन आने मन के जमीन ला हथियार ना बे। अबे मनहूस मुँह के, तेह तो जेल वेल भेजवाबे कस लागत हावय। अबे तैं कहा टापे वाला, टापे वाला कथे। अबे टापे वाला नो हे रे, टाप के मतलब कि पूरा ए क्षेत्र में सबसे बढ़िया ही मन के खेत हावय जाने। चल बे, गोल्डन मुँह के, तेकर मतलब तेह तो कुछ नहीं बोल देबे नहीं। सादा सादा फांस मार देत हावय। तुच मन के खेत हावय नहीं। बाकी मन के खेत में का कीरा मकोड़ा ने खोंधरा बना के हावय। चल बे, आने ताने मत गोठिया कर। अउ चल बता, ए खेत ला मोला मिसवाना हे जाने, चल एको झिन ला बताते हैं। बाबू ह एको झिन हार्वेस्टर वाला खोजे कहे जाने। अबे बगल में छोरा, पूरा शहर में ढिंडोरा। ओती देख पाजी खड़े हावय, वही हार्वेस्टर वाला, जा बातचीत कर ले। अच्छा, वही जबर जबर मेछा वाला हरे का रे? हाँ बे, हाँ, वही चल जा बात कर ले। हाँ गा, ए गा, सुनत हस गा? ए हार्वेस्टर वाला सुनत हस गा? अबे उसने के बे थोड़ी सुनी, हाँ गा पाजी सुन तो गा, ऐसे की ना तो सुनी। हाँ? त पहली नहीं बता रहिते बे। देखबे अब कैसे सुनही तेला, एके झन म सुनही। ए गा पाजी सुनत हस गा? क्या हुआ पुत्तर? हे हे, सुनिस हे रे। सुन तो गा, मोला खेत में मिसवाना हे गा। हो जाएगा पुत्तर, हो जाएगा। हो गे कथे का निपोर के हरी? अरे हो गे नहीं गा, मिसवाना हे गा, मिसवाना हे। अरे हो जाएगा खोतिया, हो जाएगा, तू टेंशन ना ले। हे, अतके बड़े खेत ले मिसवाबे हो, टेंशन झन ले कथे, देखत हे। ओकर खेत रहितिस त पता चलतिस। अरे टेंशन हावे तभे तो कहत हंव गा, जल्दी मिस देबे कहिके गा। कल हो जाएगा, कल। हाँ, ते कतका पैसा लेबे गा? पैसा कौड़ी के भी बात ला कर लेथन तभे तो बनही ना। हाँ, हाँ, कर लेना, मैं का कहत हंव। हाँ, त कतका लेबे गा, बता ना गा। 13 दे देना, 13। 13 दे देना कथे का रे? ये कैसे कैसे गोठियाथे हरी? 13 दे देना कहत हावय। मोर ला नहीं देवं गा, पैसा कतका लेबे, पैसा तेला बता। अबे 1300 दे देबे कहत हंव का? आने ताने सोच डारत हस। बोले ठीक से कहितिस त तो बे 1300 लहा का की। एक हो फुसदार बने। कतका पैसा लेबे गा, ठीक से बता ना गा। निपोर आने ताने गोठियात हस। 13,000 लगेगा पुत्तर, 13,000। का 13,000? अबे 13,000 में पूरा बाजार बैठार डारिहैं रे। निपोर आने ताने गोठियात हे, 13,000 लहा कथे देखत हस। 1300 दहा, मिसबे धन नी मिस, चल बताए बर जल्दी। ओए, 1300 में मैं तेरा बाल भी ना मिसूं, तो तेरा खेत कैसे मिस दूं? जा और कहीं ढूंढ ले, बड़ा 1300 में मिसवाएगा। देखत हे एक ठक हार्वेस्टर का खरीददार हे, पावर देख तो एकर। बाल ला नहीं मिस सकत हे 1300 में, एती में 30 रुपए में आ जाथे बाल कटवा के। ओए, मेनू भी नहीं मिसवाना है तेरे हार्वेस्टर से, मिसवा लेंगे हम हाथों से। चल निकल पतली गली से, बड़ा है 13,000 लेने वाला। चार बाटल महुआ दारू लहा त अच्छा अच्छा दौरहन मिसे तैयार हो जाही जाने। ये होथे गोल्डन के पावर।